भवानी शंकरं वंदे। श्रद्धा विश्वास रूपिणां याभ्यां विना न पश्यन्ति। श्री सिद्धा शान्तिश्रेष्ठः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं श्री दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। मनोजवं मारुतजिततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं श्री वानरनामयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। चंदन हे इस देश की माटी, चंदन हे इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम हे। और बाला बाला देवी प्रतिमा, वत्सो वत्सा श्री राम हे, वत्सो वत्सा श्री राम हे। पुण्य धरा धाम और हमर भारत माता के राज दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी दाई हो। और हमर छत्तीसगढ़ महतारी के पवित्र अंचल म बसे हम सबके पावन गोदना धाम ग्राम राहु के समस्त राम कथा के सुनइया गुनइया हमर दीदी भैया मन ला करुणा और वात्सल्य के स्वरूपा हमर मातृत्व जन मन ला, हमर राम लक्ष्मण के समान हमर युवा भाई मन ला, नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, हमर श्री राम कथा मानस परिवार ग्राम पीसे गांव के नान्हे नान्हे लइका मन डहर ले आप जम्मो झन के युगल चरण कमल में सत सत नमन करत हन, प्रणाम करत हन। हमर प्रणाम ला स्वीकार करव। आवव, बड़ा ही सौभाग्य के बात कि हमर आदरणीय बड़े पापा श्री चित्तो राम साहू जी के यहाँ हमर भैया रोशन साहू, ओकर धर्मपत्नी श्रीमती जितेश्वरी साहू जी ला कथे प्रथम पुष्प के रूप में ऐसे छोटे मोटे नहीं, कथे साक्षात माता सरस्वती, साक्षात माता लक्ष्मी आपके घर में विराजमान होय और जेकर उपलक्ष्य में ये सुंदर से राम कथा के आयोजन भैया मन सुंदर से प्रांगण में करे और हम जैसे दीन अकीचड़ ला भी अपन वाणी ला पौरित करे के ऐसे सुंदर अवसर प्रदान करे करके हम आप मन ला हृदय से धन्यवाद अर्पित करत हन। यद्यपि हमला राम कथा कहे ले नहीं आय दाई, बताय ले नहीं आय, फिर भी बैठ गए हन। कम से कम राम नाम जेन ला, भगवान के नाम ला अमृत रस कहे गे, वो रस हम प्रचार कर सकन, बता सकन ऐसे भी, हैं? भले कथा मत आय, लेकिन राम नाम आ जाय, हैं? काबर गोसाई तुलसीदास जी राम नाम ला ना मोक्ष के द्वार कहे हे ना, जैसे समुद्र रथे दाई, है ना भैया, समुद्र रथे और समुद्र ला अगर पार करना है ना तो डोंगा चाहिए, डोंगा में पतवार चाहिए। वैसे ये संसार जेन माया मोह लोभ ईर्ष्या द्वेष रूपी है ना, वो में किस राम नाम है ना पतवार के समान है। और तुलसीदास तो कहते कि कलयुग केवल नाम आधारा, और सुमर सुमर नर उतरहि पारा। कहते भैया कि ये रामचरित मानस के ना, ये जेन गंगा बोहाय हे, वो गंगा हा, है ना, चार घाट ले मुख्य रूप से प्रवाहित होय हे, है ना। पहला घाट किहिस दीदी, जेला ज्ञान घाट कहे, जेला भगवान शिव जी हर माता पार्वती ला सुनाय हे। दूसर घाट कथे कर्म के घाट, जहाँ काग भुसुंडी जी महाराज हर, है ना, गरुड़ जी ला कथा सुनावत हे, कर्म कैसे करना है कि, और कैसे कर्म करना है, तो भगवान रामचरित, है ना, ये भगवान के चरित हर हमर समक्ष दर्पण के समान है, जेन हमन ला समझावत हे। अब बड़ा ही सुंदर से भाव हे और बहुत बहुत बधाई हो काबर कि जेना कथे प्रथम पुष्प और प्रथम पुष्प के रूप में साक्षात, है ना, लक्ष्मी आपके घर आगमन होय, कितना सौभाग्य के बात है। आवो, सुंदर से रामचरित मानस में, है ना, चर्चा करे के प्रयास करन। ओकर से पूर्व एक छोटे से राम नाम के भजन करथन, है ना? फिर भगवान के कथा ला आप जम्मो झन के समक्ष परोसे के प्रयास करबो, है ना? तो बोलिए सियावर रामचंद्र शंकर हरिओम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। छनकावत वीणा ओ बरसावत करुणा। आबे वो दाई आबे मोर अंगना। इंद्र शंकर हरि ओम। बोलो सियावर रामचंद्र की जय। बाबा गोसाई तुलसीदास जी लिखत हे कि प्रमुदित पुर नर नारी सब, सजहि सुमंगल चार, एक प्रवेसहि एक निर्गमहि, भीर भूप दरबार की। संक्षेप में बताय के प्रयास करत हूँ कि आज जब राजा दशरथ हे ना, ओकर चौथापन आ गे हे, है ना? अउ चौथापन आ गे त राजा दशरथ विचार करिस कि मैं राम ला राजा बनांव, है ना? राम ला राजा बनांव अउ जगह जगह ठीक जेन हे ना, प्रचार कर दिस। आज पूरा राज्य जेन अयोध्या हे, ओमे ये बात के चर्चा हे कि राम राजा बनने वाले हे। जेन अयोध्या के नारी पनारी कहत हे, सुन भैया, सुने हस का? आज राम राजा बनने वाला हे, हमर राम राजा बनने वाला हे, है ना? जगह जगह चर्चा चलत, लेकिन जब ये चर्चा भगवान के कान में पड़िस ना, तो भगवान हर दुखी होगे, है? अउ भगवान हर दुखी होगे। भगवान सोचत हे कि अगर मैं राजा बन गेंव तो मोर लीला के का होही, मैं कोन उद्देश्य से लेके मैं मानव जन्म ला, है ना, धारण करेंव। अगर मैं राजा बन गेंव तो ये जेन मोर मानव जीवन हे ना, मानव अवतार लेके जेन उद्देश्य हे ना, वो पूर्ति नहीं हो पाएगी, है ना? अउ है ना, भगवान हमन ला सीख देवत हे ये चीज हे। जैसे मैं उदाहरण से बताना चाहूँ, जैसे अभी पंचायत के चुनाव होने वाला हे, कैसे भैया, हैं? अब तुम्हार गांव का हे नहीं जानों, जैसे आरक्षण होथे त महिला आरक्षण में महिला आगे होही त पता नहीं, लेकिन कोनो ल कबो चल भैया तोला हमर गांव राउत के ना सरपंच बनाबो कही त वो कैसे करही? निर्विरोध बनाना हे, न तो चुनाव लड़े ल पड़े, ना तो तोला कहीं दे ल पड़े, लेकिन तोला ना राउत के हम का बनाबो, सरपंच बनाबो कहिके। तो व्यक्ति के मन में का होही, हैं? लड्डू फूटही नहीं, अरे मैं राउत के सरपंच, तो मतलब यही लागत, थोड़ा सरपंच छोटे लागत हे नी? चल जनपद पंचायत सदस्य बना दे, सरपंच छोटे लागत हे। कैसे भैया? हैं? अउ वो कम लागत ना तो जिला पंचायत में चल दे, हैं? तो व्यक्ति के मन में कैसे होही, है ना? लड्डू फूटे, अरे, अउ 2 दिन बाद बन गे ना, तहां ना सियानी बखारे ला दी, है? लेकिन यहाँ जेन इतना बड़े चक्रवर्ती साम्राज्य कोन हा का, है? अयोध्या, ओकर अयोध्या के राजा बनावत भगवान ले, लेकिन भगवान हर, है ना, दुखी। तो भगवान ब्रह्मदेव से कहे कि हे ब्रह्मदेव, मोर लीला बिगड़ जाही, ते जा, है ना, कुछ ऐसे क्रिया कर कि ये जेन राम राज्य है ना, वो राम वनवास में बदल जाए, है? तो वो हा माता सरस्वती करा गिस गा, है ना, ब्रह्मदेव हा, अउ कहे कि हे शारदा, भगवान ऐसे कहत हे कि भगवान ला राजा नहीं बनना हे, भगवान ला वनवास जाना हे। तो ते कुछ ऐसे कर कि जा अउ अयोध्या के नारी पनारी मन के ना काकरो दिमाग ला ऐसे घुमा देबे कि वो है ना राम राज्य राम वनवास में बदल जाही, किसे। अउ माता सरस्वती आइस, वो टिंगिन, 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 है नी? आइस अउ कथे, भैया, देखथे, है ना, अयोध्या में काकर बुद्धि ला भ्रमित करों, काकर बुद्धि ला। लेकिन आज माता सरस्वती चकित होगे, है? काबर? काबर कि अयोध्या के नारी पनारी कोनो छोटे मोटे थोड़ी ना हे गा, बड़े, है ना, सैकड़ों वर्ष ले, हजारों वर्ष ले तपस्या करे वो ऋषि मुनि मन आज भगवान के सानिध्य पाए बर ना अयोध्या में जन्म ले हे, है? बड़े बड़े देवता मन के अंश हर यहाँ अयोध्या में जन्म ले हे भगवान की सेवकाई करे बर, है? तो काकरो अयोध्या में जाके काकरो बुद्धि ला अचानक से भ्रमित कर दे, ऐसे ना समर्थता नहीं हे माता सरस्वती कर, है? तो वो देखथे कोन ला कि जो यहाँ का नो हो, अयोध्या बाहर से आव। एकरे बर गोसाई तुलसीदास जी लिखिस कि नाम मंथरा मंदमती, है? जाहि के कही केरी, अउ जासु विचारी ताहि करे, जाके मति वो फेरी, है? तो वो देखिस कोन ला, माता मंथरा ला, है? अउ मंथरा ला देखथे, अरे मंथरा, ये तो यहाँ अयोध्या के नो हरे, तो एकर जेन मति ला वो भ्रमित किया जाए। अउ मति ला भ्रमित किया जाए कि तो वइसने जाथे अउ माता जेन सरस्वती हे, आज मंथरा के जेन कंठ में विराजमान होगे, है ना, अउ अपन करतब देखाय के चालू करिस दाई, है। गोसाई तुलसीदास जी महाराज कथे कि चुनिस से चुनिस गा, लेकिन ये मंथरा च ला काबर चुनिस? अइसे मंथरा का, है ना, का जादू रहिस मंथरा में कि माता सरस्वती मंथरा च के गला में जाके बैठिस अउ काकरो दूसर के नहीं, है? ये तो यद्यपि ओकर में अयोध्या में तो अनेक प्रकार के हजारों विदेशी जेन रहत रहिस होही, दूसर राज्य के रहत रहिस होही, तो कथे, ये मंथरा कोन हरे कथे, है ना? तो मंथरा जेन हरे दाई, वो पूर्व जन्म के एक यक्षिणी रहिस। अउ ये यक्षिणी जेन अपन रूप ला बदले में, है ना, परिवर्तित करे में एकदम, का कही जाए, एक्सपर्ट, है? तो एक दिन के बात हे, ये जेन यक्षिणी के रूप में जेन मंथरा हे, वो सपरिवार मृग के, हिरन के रूप ला बनाथे भैया। अउ मृग के जेन हिरन के रूप ला बना करके ना, आज एक देश हे जेकर नाम हे का, केकई देश। वो केकई देश में विचरण करत रथे। कोन हे वो? मृग के रूप में विचरण करत हे। कोन हे रे भैया? वो मंथरा, है ना, अपन परिवार समेत विचरण करत। अउ उही समय ए तरफ केकई देश के राजा हे कोन, जेकर नाम हे अश्वपति, है ना? वो ह ए डहान ले शिकार करे बर जाथे, अउ शिकार करे बर जाथे ना, तो देखथे का, का देखथे कि अरे, इतना सारा मृग देख के ना अश्वपति प्रसन्न हो जाथे अउ अपन बाण ले उठाथे भैया, अउ बाण ले उठाथे ना, तो एक बाण सीधा चलाथे अउ जा करके वो जेन बाण हे ना, ते हृदय स्थल में लगथे कि काकर, एक ठन मिरग के। अउ मिरग कोन हरे? तो हरे मंथरा के, है ना, जामाता, है ना, दामाद। अउ मंथरा के दामाद उही जगह ओकर मृत्यु हो जाथे कि आज मंथरा के दामाद के मृत्यु होगे, ओकर बेटी ह विलाप करत हे कि हे पतिदेव, आज मोर संग का गलती होगे, का अपराध होगे, ये कोन कुटिला गे जेन मोर जीवन में अंधियार ला दिस। विलाप करत रहय अउ विलाप ला कोन सुनथे? मंथरा ह। अउ मंथरा सुनथे ना, तो मंथरा तो बड़ ले देखत रथे, अउ देखत रथे ना, तो अपन बेटी के विलाप ला देख के वो सहे नहीं जाय, हैं? काबर? कोई कहे अच्छा बात कथे कि जैसे ना ये शरीर हरे ना दाई, ये हमर शरीर में अगर प्राण नहीं है तो शरीर के कोई महत्व है? नहीं है, नहीं। जाके भूंज देथन का, हैं? कथे नदी जैसे रथे, नदी में अगर जल है तब तो ओकर महत्व है, नदी में जल नहीं तो नदी के कोई महत्व नहीं रह जाए। वैसने एक नारी जेन सुहागन है, ओकर जीवन में अगर पति नहीं है तो वैसने ओकर जीवन के कोनो महत्व नहीं रह जाए। हैं? तो आज मंथरा के जेन बेटी है आज, है ना, विलाप करत रथे कि ओकर पति के मृत्यु होगे, तब मंथरा जेन रथे, वो हा, है ना, शपथ लेथे का, अरे दुष्ट राजा, जेन प्रकार से आज मोर बेटी इतना विलाप करत हे, मोर जामाता आज तुम्हर के हत्या करके मोर बेटी ला ते विधवा बना देस, मैं आज संकल्प लेत हूँ, जब तक तोर बेटी ला मैं हा विधवा नहीं कर दूं, तब तक मैं तोर साथ ला नहीं छोड़ों। है? कोन हर कहा? मंथरा हर कहा, है? अउ तब से कथे वही मंथरा आज केकई देश के राजा अश्वपति अउ अश्वपति के बेटी कोन? माता केकई के संग में आकर के दासी बने हुए, है ना? ओकर उद्देश्य ला पूर्ण करना है कि, है ना? आओ, आओ, आगे का होथे, तेला एक छोटे से भजन के पश्चात बताए के प्रयास करूँ, हैं? अउ बढ़िया बधाई हो। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। एकर एको गाना सियावर रामचंद्र शंकर हरिया। कतिको दावा करे भले संसार गा, कतिको दावा करे भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। हाँ। काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप हर हर संतान बर लुट जाथे। माँ घलो जिनगी भर मया लुटाथे। भाई ला ते कतको दुश्मन समझे। भक्ति फलथे ता वोही काम म आथे। इही तो आवय रामायण के सार गा। इही तो आवय रामायण के सार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। हाँ। काम आथे दुख सुख मा परिवार गा। सभी से निवेदन, एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा बोले अपने माता पिता की जय। जिंदगी चार दिनिया, दुनिया हे माया के बाजार। ये जिंदगी के ठिकाना नहीं हे मियाँ, कब ये जिंदगी उड़ा जाही। राम के नाम म आप मन ला जयकारा अउ ताली बजाए बर बोले, निच्चट उदास बैठे हो। एक बार सभी से निवेदन, हम हिंदू हन, हम पहचान हन मियाँ, दोनों हाथ ऊपर करके जयकारा हो जाए, जय जय श्री राम। अउ सबला मिलके कहना हे का, ये जिंदगी चार दिनिया, दुनिया हे माया, जिंदगी चार दिनिया, दुनिया हे माया। माया के बाजार। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोले सियावर रामचंद्र की जय। निसंदेह जीवन के कोई, है ना, ठिकाना नहीं है, है ना? कथे जैसे वर्षा के दिन में पानी के बुलबुला जैसे बनथे, है ना, कैसे बनथे? क्षण में बनथे और क्षण में फूट जथे, वैसने मानव के जीवन हे। लेकिन यहाँ तो आपके घर में तो साक्षात हमर रोशन भैया घर में साक्षात माता सरस्वती आहे, है ना? माता लक्ष्मी आहे, माता दुर्गा के रूप में साक्षात बेटी हर आहे, है ना? और हमर छत्तीसगढ़ी संस्कृति में ना बेटी मन के बड़ महत्व हे कथे भैया, है ना? कैसे कि घर में कोनो भी मेहमान आथे, तो मेहमान आथे तो घर में सबसे पहली एक लोटा, है ना, मेहमान बर, पहुना बर एक लोटा जल धर के लवैया कोन रथे कथे, तो हमर घर के बेटी मन हर, है ना? कैसे वो गलत कहत का, है ना? बेटी मन हर देथे ना पानी। अउ कोनो तिहार हो, तीजा तिहार हो या कहीं भी तिहार हो, जब तक बेटी घर में आथे तब तक घर भरे भरे लगथे, और जैसे बेटी घर ले चल देथे तहन सुन्ना हो जाथे, हैं? तो ऐसे बधाई हो, आपके घर में साक्षात बेटी आहे, हैं? और कोनो तो बहुत अच्छा बात किहिस बेटी मन बर, है ना? का किहिस कि अरे धरती जब गरजती है तो आसमान, बिजली जब गरजती है तो आसमान बदल देती है, बिजली जब गरजती है तो आसमान बदल देती है, धरती जब गरजती है तो सीमांत बदल देती है, है ना? कि बिजली जब गरजती है तो आसमान बदल देती है, धरती जब दरकती है तो सीमांत बदल देती है, लेकिन बेटी, बेटी जब गरजती है तो पूरा इतिहास बदल देती है, पूरा इतिहास बदल देती है। और इसीलिए तो कहते बेटी मन ला भी बेटा से ज्यादा पढ़ाओ, कहते। अब कहे की जरूरत नहीं हो गई है। काबर आज बेटा मन से आगे हर कार्य में कोन हो गए? बेटी मन हर, है? आगू हमन कहन कि बेटी मन हर बेटा मन से कंधा से कंधा मिला के चलही, लेकिन आज उल्टा हो गए, बेटी मन कंधा से कंधा नहीं, बेटी मन बेटा मन से आगे ही, है ना? नहीं तो उदाहरण जाके देख लो, अभी चलत हे खोजई लड़की देखे, हैं? पूछबे लड़का का पढ़े गा, तो 12वीं पढ़े गा, है ना? का काम करे जाथे, हैं? तो मसाला बनाथे कथे, हैं? अरे बेटी या, हैं? यहाँ, है ना, बीए करे, एमए करे, है ना? तो बेटी हर कार्य में बेटा मन से अव्वल हो गई, है ना? अब तो शासन घलो कहत हे कि बेटी ला पढ़ाओ और बेटी बचाओ के, है ना? बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ कहा। अब सिरतोन में हो गए, काबर? कोनो बहुत अच्छा कथे कि बेटा अगर पढ़थे तो केवल एक ही कुल ला तारथे, लेकिन बेटी जब पढ़ लेथे तो दो दो कुल ला तारथे, है? एकदम शायर कथे एकर बर, कोनो के बढ़िया कि अरे ओस की बूंद से होती है बेटियां, कि ओस की बूंद से होती है बेटियां, स्पर्श खुदरा हो तो रो देती है बेटियां। कि ओस की बूंद से होती है बेटियां, स्पर्श खुदरा हो तो रो देती है बेटियां। अरे बेटा तो करेगा एक ही कुल को रोशन, बेटा तो करेगा एक ही कुल को रोशन, दो दो कुल की लाज ढोती है बेटियां, दो दो कुल की लाज ढोती है बेटियां। तो बधाई हो, आपके घर में बेटियां है, बेटियां है, बेटियां है। माता जनक दुलारी सीता है। और वैसने बेटी कोन हरे तो केकई है, हैं? जेकर कर कोन गे हे? मंथरा। और मंथरा जा करके केकई ल कहे, देख केकई, राम राजा बन गे ना, तो दासी बन जेबे किसे। एला गोसाई तुलसीदास जी कहे दाई कि जहाँ सुमति तहाँ संपत नाना, और जहाँ कुमति वहाँ विपत निधाना की, हैं? जहाँ सुमति रथे वहाँ सब एकजुट रथे, जहाँ कुमति आइस ना सब चीज बिगड़ जथे। तीनों बहनी में प्रेम रहा है, लेकिन आज केकई, आज मंथरा रूपी कुमति के कारण ओकर बुद्धि परिवर्तित हो गई।